जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। अभी सुबेरे सुबेरे के बेरा हरे संगवारी हो, अउ ए आय हमर चाचा ससुर घर दूसरा दिन हमर मन के, यानी कि काली आहन। त आज काली के ब्लॉग तो आप मन ला मिलिस हे, ये आय दूसरा ब्लॉग जो कि आज सुबह से मैं ह शुरू करत हूँ। त सुबह सुबह के बेरा चाय अउ नाश्ता बन गे हे, काबर कि मोर देवर ह स्कूल जाने वाला है। त चलो आज के ब्लॉग में आप मन ह बने रहो, मजा जरूर से आही आप मन ला संगवारी हो। अउ मैं ह जाहूँ मोर बुआ के घर, काबर कि मोर बहिनी वहीं हे। त देख सकथो नज़ारा ला, बहुत ही प्यारा है अउ बहुत ही सुंदर। देख सकथो यहाँ आए के बाद ना मोला बहुत ज़्यादा अच्छा लगथे, एकदम अंदर से ना बहुत अच्छा महसूस होथे, काबर कि प्राकृतिक सौंदर्य से भरपूर है दल्लीराजहरा ह, पेड़ पौधा से घिरे हुए है, जो कि देखे में अतेक बढ़िया लगथे अउ मन ला एकदम शांत कर देथे। त मोला तो दल्लीराजहरा बहुत ज़्यादा पसंद है, अउ जेन मन ह दल्लीराजहरा में रहिथे ना, वहू मन ला बहुत पसंद है, काबर कि मोर बुआ हे, मोर चाचा ससुर घर हे, सब ला बहुत अच्छा लगथे, शांति जगह है ना, तेकर सेती। अउ रात कन ये देखो मोर बाल ला तेल तेल लगत होही ना, त मोर ननंद ह पूरा हेड मसाज करे हे मोर अच्छा से तेल लगा के। त बहुत अच्छा लगिस हे, नींद भी अच्छा आइस मोला, अउ सुबह से उठ गे हूँ। त चलो फिर नहा धो के तैयार होथन अउ खाना पीना बनाथन, ओकर बाद जाथन बुआ के घर। त ब्लॉग में बने रहो आप मन आखिरी तक के। त ए देखो संगवारी हो, ये आय सवेरे सवेरे के बेरा, आप मन ह देख सकथव, अउ बहुत ही प्यारा मौसम हो रखे हे। यहाँ आए के बाद ना बहुत ही अच्छा लगथे, सुकून मिलथे, काबर कि यहाँ के जो मौसम है संगवारी हो, एकदम ठंडकता रहिथे अउ पेड़ पौधा से बहुत ही घिरे हुए जगह है, त अच्छा लगथे। त देख सकथो, मैं आप मन ला थोड़ा से बाड़ी ला दिखात हूँ, जिहाँ लगे हल्दी। ये देख सकथो आप मन ह, पिछले बार आए रहेन त एला मोर ननंद ह लगात रहिस हे, अउ अभी अतेक बड़ बड़ हो गे हे एहा। अउ ए डहार बढ़िया से फूल उल के बाड़ी हे, अउ गिलोय तो बहुत ज़्यादा है संगवारी हो यहाँ, जो कि अभी के समय बर बहुत ही कारगर है, है ना। त ये देख सकथो आप मन ह बाड़ी ला, बहुत ही प्यारा नजर आत हे। अउ ए करा सुबह सुबह के बेरा है, त सुबह स्कूल लगथे मोर देवर के, त ओ जाथे स्कूल। अउ ओकर बाद जो भी हमर मन के आज के रूटीन होही, आप मन ला जरूर से देखे बर मिलही। अउ आज मैं जाहूँ जैसे कि अपन बुआ घर, त जरूर से आप मन बने रहो आखिरी तक के व्लॉग म। त चलो देखो संगवारी हो, आप मन ह कतेक प्यारा नज़ारा है तेला। अउ वैसे तो दल्ली से बहुत झन मन हवय, जेमन कहात रहिस कि दीदी, इहाँ आस त अर्जुन रथ जाबे, इहाँ जाबे, उहाँ जाबे, अइसे कहिके। वैसे तो मैं वो सब जगह में घूम चुके हूँ संगवारी हो, फिर बारिश के सेती ना हमन कहीं भी नहीं जा पाएन। त ये देख सकथो आप मन ह, ए करा मैं बनात हूँ कुम्हड़ा भाजी अउ चना दाल के साग। त आप मन ला त पता है, एकर रेसिपी मोर चैनल म हवय, त मैं एला दे के कोशिश नहीं करे हूँ, बस आप मन ला दिखा हूँ। त चाची अपन मइके से बहुत सारा कुम्हड़ा भाजी लेके आए रहिस हे, त ओला जेहे मैं बना देथों। अउ एकरा बहुत सारा अदरक भी चाचा लेके आए हे, जो आप मन ला साइड में दिखत भी होही। अउ संगे संग म किचन से लगे हुए बाहर के नज़ारा देख सकथव आप मन ह, बहुत ही प्यारा लगथे। त चलो संगवारी हो, मैं ह पहली सब्जी बना लेथों, अउ ओकर बाद रोटी तो बना ले हूँ मैं ह, फिर आप मन से मिलथों। तेकरा मसाला बहुत अच्छे से भूंजे के बाद मैं एमे डाल दूँ कुम्हड़ा भाजी। देख सकथो आप मन ह, कतेक नरम नरम भाजी है, सुंदर सुंदर भाजी। अउ कुम्हड़ा भाजी के साग ना मोला बहुत पसंद है संगवारी हो। त संगवारी हो, मैं हो गे हूँ नहा के तैयार बुआ घर जाए बर। त अब मैं निकलहूँ बुआ घर बर, काबर कि जो मोर बुआ के बेटी आहे, वो भी अपन घर बर निकलही, मतलब यहाँ तीजा है अपन मम्मी करा, त अपन घर बर वो ह निकलही। त मैं ओकर से भी मिल के आ जाहूँ, और शायद ओकर मन के 11, 11:30 बजे के आसपास ओमन निकलने वाला है। और अभी तकरीबन 11 बजे बर 15 मिनट बाकी है, त मैं जल्दी से जाके आहूँ संगवारी हो, और ओमन सबको छोड़े बर जाही। त चलो फिर आपो मन ह मोर संग मा। त चलो संगवारी हो, अब हमन जात हन हमर बुआ घर, अउ दिखात हूँ आप मन ला। निकल गे हन, बस थोड़ा ही दूर है, शायद 4 मिनट भी नहीं लगे, अउ पैदल जाबे तब हवे 5-6 मिनट। देखो आप मन ह, बस ये देख रास्ता है। त ये देख सकथो संगवारी हो, मैं जात हूँ मोर बुआ के घर। त ज़्यादा दूरिहा नहीं है, जैसे कि आप मन ला मैं पहली ही बताहूँ, बहुत ही नज़दीक हवय। त बस हमन पहुँचने वाला ही हवन। ओकर बाद वहाँ के जतका हो सके ओतका कोशिश करहूँ, बाकी ज़्यादा वीडियो तो वहाँ कर भी नहीं पाऊँ। त ये देखो संगवारी हो, ये आय मोर बुआ घर के क्वार्टर, अउ हमन ह पहुँच गे हन ए करा। ये आय मोर बहिन बेटा, मोर बहिनी के बेटा, जे कि बहुत ज़्यादा मस्ती करत हवय। अउ देख सकथो आप मन ह काव्या के संग। त बहुत ही प्यारा लगत हवे। इकर घर लइका मन से मतलब भरे हुए हे। अउ ये मोर बुआ के बेटी हरे, जो आप मन ला साइड में दिखिस होहा, त वो भी तीजा आहे। त चलो संगवारी हो, मोर बुआ के बेटी मन जात हे अपन घर, अउ मोर बहिनी जाही मोर घर। तब मैं केहेंव कि चलो फिर, जब गे हन त फिर लेके आ जात हूँ, ऐसे कहिके। ते देख सकथो, सब कोई हवे परिवार के ही, अउ बुआ मन ह जात हे ट्रेन बैठाए बर मोर बहिनी ला, यानी कि अपन बेटी ला। ते देख सकथव, अउ ओकर बेटी हरे एहा जो गोद ले हे तेहा। तब बहुत सारा लइका वइका हवे, त आप मन ला भी समझ में नहीं आत होही। त चलो फिर एमन ला कर देथन हमन ह बिदा, ओकर बाद चलथन हमन अपन चाचा ससुर के घर। त बुआ के घर में ज़्यादा समय तक के नहीं रुके हूँ, बस थोड़ा ही समय रुके हूँ। ओकर बाद मैं आ गए हूँ चाचा ससुर के घर, मोर बहिनी अउ मोर बहन बेटा ला लेके। त चलो संगवारी हो, यहाँ सीधा मैं मिलत हूँ आप मन से। त ये आय मोर चाचा ससुर के घर, अउ यहाँ आए के बाद में देखव आप मन ह कतेक ज़्यादा मस्ती इकर मन के चलत हे बढ़िया से। अउ बाबू ऐसे दूसरा लइका कस परेशान भी नहीं करिस हे, जैसे दूसरा लइका मन अनजाने जगह म आथे अउ परेशान करथे ना, वैसे टाइप के नहीं करिस हे। बहुत ही अच्छा से ही हवय, देख सकथव आप मन ह, खेलत हे कूदत हे बढ़िया से। अउ काव्या सन तो बहुत ही अच्छा खेलथे ओहा। त चलो फिर मैं आगे म्यूजिक लगा लेथव, आप मन ब्लॉग ला एंजॉय करो संगवारी हो। एकरा संगवारी हो, हमन बनाबो आज गुजिया। त गुजिया बनाए बर मैं ह एकरा पहिली मावा तैयार कर ले हूँ, यानी कि सूजी, शक्कर, लौंग, इलायची, सब चीज़ डाल के, जतका भी चीज़ डालथे, अउ एकर आटा भी तैयार कर ले हूँ मोयन डाल के। त मैदा के आटा में मोयन डाल के तैयार कर ले हूँ। ओकर बाद एकर अंदर जो भरवा भरना है, ओला भी तैयार कर ले हूँ। त एकरा बढ़िया से चाची ह बेल बेल के देथे, अउ बिना साँचा के हमन ह बढ़िया सुंदर गुजिया बना के तैयार कर देबो। एकर मैं अलग से वीडियो देना चाहत हूँ संगवारी हो, पर हो नहीं पाइस, मैं केहेंव कि ब्लॉग में ही ऐड कर देत हूँ। त देख सकथव आप मन ह, बहुत सारा गुजिया जी हमन बनात हन संगवारी हो। चाची बहुत मन रिहिस हे कि ते आबे त गुजिया बनाबो ऐसे कहिके, त मैं केहेंव कि चल ठीक है बना देथन करके। फिर गुजिया बना के हमन ह आए हन। त देख सकथव बढ़िया से ओहा बेलत जात हे, बिना साँचा के भी आसानी से गुजिया बनाए जा सकथे। त एला बस आप मन ला पूरी की तरह बेलना है, जैसे गोल गोल बेलना है ना वैसे। अउ ओकर बाद एला बढ़िया से एकर अंदर भरवा भर के किनारे ला मोड़ देना है। त चलो संगवारी हो, हमर सबो गुजिया ह बन गे हे। अब ओला तल देथन अउ ओकर बाद हमन सोचत हन कहीं घूमे ल जाबो कहिके, तेकर बाद जाबो। त सबसे पहले मैं तेल गरम होए बर रख दे हंव अउ एकरा हमर सबको गुंजिया, चाची गुंजिया कहाथे त महूँ बोलत हंव, गुजिया ह बन के तैयार हे, बस ओला फ्राई करना हे। त चलो मैं करत हंव। त एकरा संगवारी हो, हमर सबो गुजिया बन के तैयार हे। एला मेहा तल देथव। एक बात के ध्यान रखना है, जब भी आप मन ह गुजिया बनाओ, गुजिया ला एकदम ज़्यादा तेज आंच में हमला नहीं तलना है, मीडियम फ्लेम में ही तलना है, ताकि अंदर से अच्छा से सिका सके अउ बहुत ही कुरकुरा हमर गुजिया बन के तैयार हो। त मैं एला इंडक्शन में ही बना दे हंव, काबर कि इंडक्शन में बढ़िया से आंच ला कम ज़्यादा, गैस में भी हो जाथे, फिर भी एमे भी बहुत अच्छा से बन गे। त ये देख सकथव आप मन ह, क्वार्टर हरे संगवारी हो, खुद के तो घर न, गाँव में ही है ना हमर, त ये क्वार्टर हरे, त क्वार्टर में तो उतना मतलब जगह नहीं रहे। देख सकथव, मोला बड़े किचन में काम करे के आदत है, तब थोड़ा से मोर से एती तेती सामान मन हो जाथे, काबर कि बड़े किचन में जब काम करे के आदत रहिथे ना, थोड़ा दिक्कत होथे छोटे किचन में जब काम करबे त। त देख सकथव, एकरा में बढ़िया से जतका भी हो सके एक एक बार में डाल के गुजिया तलत हंव। अउ एला एकदम लाल के होत ला तल लेना है। वैसे तो आप सब ला गुजिया बनाए बर आतेच होही, है ना, अउ अगर नहीं आए त जाके मोर यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में चेक करो आप मन हा, गुजिया के बहुत सारा रेसिपी पड़े हे संगवारी हो, देखव आप मन हा अउ सीखव, ठीक है ना। त ये देख सकथव आप मन हा, एला बढ़िया से मैं लाल लाल तल के निकाल लेथव। एकर बाद एला फैला के हमला रख देना है। तुरंत ही कोई भी डब्बा में नहीं डालना है, एक बात के ध्यान रखना है। ये बढ़िया से ठंडा हो जी, कुरकुरा हो जी, ओकर बाद ही डब्बा में स्टोर करना है। अउ ए गुजिया ला आराम से आप मन हा 2-2.5 महीना, 3 महीना तक के रख के खा सकथव, कोई दिक्कत नहीं होय, खराब भी नहीं होय। त चलो, मैं ऐसे सब गुजिया ला बना के तैयार कर लेथव। अउ एक बात बता दूँ आप मन ला, 1 किलो के हमन बनाए हन गुजिया, ओमे से कम से कम 45 के आसपास गुजिया बन गे रहिस हे। त चलो, मैं ह ऐसे सबो ला बना के तैयार कर लेथव। त ये देखो संगवारी हो, हमर बढ़िया गुजिया स्वादिष्ट बन के तैयार हे। देखे में बढ़िया दिखत हे, है ना। अउ एला मैं अभी ऐसे फैला के रख दे हूँ, अउ ओकर बाद एला चाची ह डिब्बा में भर के स्टोर कर ली, काबर कि सब ला बहुत ज़्यादा पसंद हे, तब किहिस कि बना दे एके बार, अउ हमन फिर एला खात रहिबो ऐसे कहिके। त मैं ह बना दे हूँ संगवारी हो, अतका कन देख सकथव आप मन ह। त ये देखो संगवारी हो, हमर सबो गुजिया ह बनके हो गे तैयार। देख सकथव आप मन ह कतेक बढ़िया दिखत हे तेला, है ना। त अभी बजत हे शाम कन के संगवारी हो 4 के आसपास, अउ एला हमन ह बहुत समय से बनाए बर शुरू करे रहेन। देख सकथव कतेक अकन बने हे तेला साइड में आप मन ह। तब ये ह बन के तैयार हो गे हे, अउ थकासी घलोक लग गे, त चाय बनात हव मैं ह, ओकर बाद फिर पीबो चाय हमन ह। त चलो बने रहो व्लॉग में आखिरी तक के। अब ए आय संझा के बेरा संगवारी हो, संझा के बेरा में पानी गिरना शुरू हो गे रिहिस हवे, देख सकथव आप मन ला। त मैं रूम से ही खिड़की से आप मन ला दिखात हव, बहुत ही प्यारा नज़ारा है संगवारी हो। रूम से ही देख सकथव आप मन ह खिड़की से कतेक बढ़िया ए ह दिखत हवय। तब बढ़िया बारिश गिरत हे, ओकर बाद मैं आप मन से, अउ बीच में कोई भी वीडियो नहीं बनाओ, सीधा रात कन के हरे ए वीडियो ह संगवारी हो। अउ देख सकथव आप मन ह रात कन लइका मन के मस्ती ला, त एकरा पढ़त लिखत हवे लइका मन ह, अउ थोड़ा बहुत मस्ती भी करत हवे। अउ खाना पीना हमन एकरा खा डरेन संगवारी हो, काबर कि समय भी हो गे रिहिस हवे। त ए लगभग 11 बजे के आसपास हे, अउ बाबू सोए के नामे नइ लेत रिहिस हे रात कन। देख सकथव आप मन ह, त काव्या मन ह भी बाबू ला देख के नइ सोत रिहिस हे। अउ ऐसे होथे ना, जब सब कोई मिलबे तब फिर सोना वोना तो भूल ही जथन, बातें करे में मगन रहिथन ऐसे टाइप के। तब चलो संगवारी हो, फिर ये व्लॉग होथे इही करा खतम। मिलथव आप मन से जल्दी एक नवा व्लॉग के संग, काबर कि अभी दल्ली के व्लॉग आप मन ला एक ठन अउ मिलने वाला है, त जरूर से आप मन इंतजार करो। व्लॉग ला पूरा देखो, पसंद आथे त लाइक करो, शेयर करो ज़्यादा से ज़्यादा, अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाओ संगवारी हो। त चलो संगवारी हो, मिलथव जल्दी नया व्लॉग के संग, तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।